নমো মহাবদানায় কৃষ্ণ প্রেম প্রদায়তে কৃষ্ণায় কৃষ্ণ চৈতন্য নাম্নে গৌরতিষে নমঃ। জয় জয় গোরা চাঁদে আরতি শোভা। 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 জাহ্নবী তট বনে জগমন লোভা। জাহ্নবী তট বনে জগমন লোভা। দক্ষিণে নিতাই চাঁদ বামে গদাধর। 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 নিকটে আদ্বৈত শ্রীনি বাস ছত্রধর। নিকটে অদ্বৈত শ্রেণী বাস ছত্রধর। বসিয়াছে গোরা চাঁদ রত্ন সিংহাসনে। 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 আরতি করেন ব্রহ্মা আদি দেবগণে। আরতি করেন ব্রহ্মা আদি দেবগণে। নর হরি আদি করি চামর ঢুলা। নর হরি আদি করি চামর ঢুলা।
চামর ঢুলা নর হরি আদি করি চামর ঢুলা সঞ্জয় মুকুন্দ বাসু ঘোষ আদি সঞ্জয় মুকুন্দ বাসু ঘোষ আদি গায় শঙ্খ বাজে ঘণ্টা বাজে বাজে করতাল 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 মধুর মৃদঙ্গ বাজে পরম রসাল মধুর মৃদঙ্গ বাজে পরম রসাল বহু কোটি চন্দ্র যিনি বদন উজ্জ্বল বহু কোটি চন্দ্র যিনি বদন উজ্জ্বল বহু কোটি চন্দ্র যিনি বদন উজ্জ্বল কোটি চন্দ্র যিনি বদন উজ্জ্বল গল দেশে বনমালা করে ঝলমল দেশে বনমালা করে ঝলমল শিব শুক নারদ প্রেমে গদ গদ শিব সুখ নারদ প্রেমে গদ গদ শিব শুক নারদ প্রেমে গদ গদ শিব সুখ নারদ প্রেমে গদ গদ ভকতি বিনোদ দেখে গোরার সম্পদ ভক্তি বিনোদ দেখে গোরার সম্পদ জয় শ্রী কৃষ্ণ চৈতন্য প্রভু নিত্যানন্দ শ্রী অদ্বৈত গদাধর শিবাসাদি গৌর ভক্ত বৃন্দ জয় শ্রী কৃষ্ণ চৈতন্য প্রভু নিত্যানন্দ শ্রী
শিবাসাদি গৌর ভক্ত বৃন্দ। জয় শ্রী কৃষ্ণ চৈতন্য প্রভু নিত্যানন্দ শ্রী অদ্বৈত গদাধর শিবাসাদি গৌর ভক্ত বৃন্দ। শ্রী কৃষ্ণ চৈতন্য প্রভু নিত্যানন্দ শ্রী অদ্বৈত গদাধর শিবাসাদি গৌর ভক্ত বৃন্দ। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম রাম হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম রাম হরে হরে। জয় রাধা মাধব রাধা মাধব জয় রাধা মাধব। জয় রাধা মাধব জয় রাধা মাধব। জয় পঞ্চতত্ত্ব জয় পঞ্চতত্ত্ব জয় পঞ্চতত্ত্ব। জয় পঞ্চতত্ত্ব জয় পঞ্চতত্ত্ব। নিতাই গৌর হরি বল হরি বল হরি বল হরি বল।
Vishnupada Paramsa Prajakacharya Ashtatradashi Srimad Divine Graces Bhaktivedanta Swami Srila Prabhupada Maharaj Ki Jai. ISKCON Founder Acharya Srila Prabhupada Ki Jai. Jagat Guru Srila Prabhupada Ki Jai. Jai Om Vishnupada Paramsa Prajakacharya Ashtatradashi Srimad Divine Grace Bhakti Siddhanta Saraswati Goswami Prabhupada Maharaj Ki Jai. Ananda Kodi Vishnanda Ki Jai. Namacharya Srila Haridas Thakur Ki Jai. प्रेम से कहो जय श्री कृष्णा चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधरा श्रीवासादि गौर भक्तवृंद की जय। श्री श्री राधा कृष्ण गोप गोपीनाथ श्याम कुंड राधा कुंड गिरि गोवर्धन की जय। वृंदावन मधुरा धाम की जय। मायापुर नवदीप धाम की जय। पुरुषोत्तम चैत्र जगन्नाथपुरी धाम की जय। श्री श्री कृष्ण बलराम की जय। श्री श्री राधा भरणीश्वर भगवान की जय। श्री श्री जगन्नाथ बलभद्र सुब्रमण्य की जय। श्री गौरनिताय भगवान की जय। श्री प्रहलाद नरसिंहदेव भगवान की जय। गंगामयी यमुनामयी की जय। भक्ति देवी तुलसी देवी की जय। समवेद भक्तवृंद की जय। ISKCON वर्तमान गुरुवृंद की जय। हरे कृष्ण महामंत्र की जय। हरिनाम संकीर्तनम की जय। श्री चैतन्य महाप्रभु की जय। श्रील प्रभुपाद की जय। गुरुदेव महाराज की जय। ताई गौर प्रमानंदे हरि बोल हरि। ऑल ग्लोरीज टू सिंपल डिवोटीज हरे कृष्णा। All glories to simple devotees Hare Krishna. All glories to simple devotees Hare Krishna. All glories and glories Shri Guru and Gauranga Sandhya Timotsava ki Jai. Sai Gaura Pramanande Hare Bol Hari. Hare Krishna. Thank you very much for your participation in the Sandhya Arati. Now for the well-being of our beloved spiritual master His Holiness Jagataka Swami Acharya and for the well-being of all the assembled devotees here and their families and children, and for the well-being of all the devotees, ISKCON Balaram Desh. Now we will do the Archana for Radha Bharanishwar Bhagavan by Tulasi. Archana will be recited by His Grace Ranjana Haridas Prabhuji. Hare Krishna Prabhuji. Hare Krishna. On behalf of ISKCON Bhagavan Management and Congregation, we offer Krishna Stotra with Tulasi leaf for the speedy recovery of health of our spiritual master, His Holiness Jayapataka Swami Guru Maharaj and his assistants. We pray for the rulers and royal family and citizens of Bahrain, also for all assembled devotees and ISKCON devotees worldwide and those who are affected with COVID-19. Also, we pray for the speedy recovery of the following devotees: Murugan family, Vinit Prabhu, Mrs. Sudarshan Indrajit, Ketan Prabhu, His Grace Neil Madhav Das, Swaminatha Sharma, and Aragar Swami. For all of their well-being and Aragar Swami for birthday, Prabhu. Huh? Aragar Swami Prabhu for birthday. Aragar Swami is celebrating his birthday. Hare Krishna, for all of their well-being and Krishna consciousness, we would say Sri Krishna Stotra Sadamavali. Om Shuklam Bhadram Visham Shashivarnam Chadurvajam Prasannamadhanam Jaye Sarva Vikno Pashandayo Genge Chavine Cheva Godavari Saraswati Narmada Sindhu Kaveri Jadesmin Sannidham Guru Om Apavitra Pavitro Vasavam Vastangado Vima Yasmare Kundari Gatasa Bhashyabhyam Drashudi Sri Vishnu Manasam Vajigam Babam Karmana Sovarchitam Sri Rama Smarane Neva Vyabhokhanasam Shivam Sri Rama Idhir Vishnu Tadavara Shastram Vishnudeva Yoga Chagaranam Chaiva Sarvam Vishnumayan Jagat Sri Govinda Asya Sri Bhagavata Purushasya Adi Vishnu Ragyam Pravastamanasya Adya Brahmana Dili Varade Svedavara Galpe Vaivaswadamanandare Ashtavimcharitame Kalyuge Pradame Pade Jambu Dive Bharadavashe Bharadagande Paschima Madhyamagande Dashina Pashe Sakapte Meru Asin Vartamane Vivagarige Prabha Vishakshidam Vartarana Madhye Yarnama Samvalsare Uttarayane Shishara Krudo Taimase Krishna Pache Chaturdashi Shubhadido Saumyamatrikhtayam Krala Nakatrikhtayam Achyutagotasya Yisorinas Jayavadaga Swami Namnya Aira Roga Dilagata Siddhyartam Sarvabhita Siddhyartam Vamo Vata Samasta Roga Pira Nivartyatam Sri Parameshwara Prityartam Sarva Mangala Prapyartam Srila Prabhupada Prityartam Sri Guru Varambara Prityartam Sri Acharya Prityartam Sri Krishna Tarangarishe Om Shuklam Bhadram Visham Shashvarnam Chaturbhujam Prasannamadhanam Jaye Sarva Vikno Pashandayo Om Sri Keshavaya Namaha Om Narayanaya Namaha Om Madhavaya Namaha Om Govindaya Namaha Om Vishnuve Namaha Om Madhusudanaya Namaha Om Trivikramaya Namaha Om Vamanaya Namaha Om Sridharaya Namaha Om Rishikeshaya Namaha Om Patnanabhaya Namaha
ഓം ദാമോദരായ നമഃ. ഓം സംഘർഷണായ നമഃ. ഓം പ്രദ്യുമ്നായ നമഃ. ഓം അനിരുദ്ധായ നമഃ. ഓം അദോക്ഷജായ നമഃ. ഓം ഹരിയേ നമഃ. ഓം വാസുദേവായ നമഃ. ഓം ശ്രീകൃഷ്ണായ നമഃ. ഓം കമലാനാഥായ നമഃ. ഓം വാസുദേവായ നമഃ. ഓം സനാതനായ നമഃ. ഓം വാസുദേവാത്മജായ നമഃ. ഓം പുണ്യായ നമഃ. ഓം ലീലാമാനുഷ വിഗ്രഹായ നമഃ. ഓം ശ്രീവത്സകൗസ്തുഭധരായ നമഃ. ഓം യശോദാവത്സലായ നമഃ. ഓം ഹരയേ നമഃ. ഓം ചതുർഭുജാത ചക്രാസി ഗദാശങ്കദ്യുതായുധായ നമഃ. ഓം ദേവകീനന്ദനായ നമഃ. ഓം ശ്രീശായ നമഃ. ഓം നന്ദഗോപപ്രിയാത്മജായ നമഃ. ഓം യമുനാ വേഗസംഹാരിണേ നമഃ. ഓം ബലഭദ്രപ്രിയാനുജായ നമഃ. ഓം പൂതനജീവിതഹരായ നമഃ. ഓം ശകടാസുരഭഞ്ജനായ നമഃ. ഓം നന്ദപ്രജന നന്ദിനേ നമഃ. ഓം സച്ചിദാനന്ദ വിഗ്രഹായ നമഃ. ഓം നവനീത വിലുപ്താംഗായ നമഃ. ഓം നവനീത നടായ നമഃ. ഓം മനകായ നമഃ. ഓം നവനീത നവാഹാരായ നമഃ. ഓം മുജുകുന്ദ പ്രസാദകായ നമഃ. ഓം ഷോഡശസ്ത്രീ സഹസ്രേശായ നമഃ. ഓം ത്രിഭംഗി മധുരാകൃതായേ നമഃ. ഓം ശുഗവാക്കമൃതാലി ജണ്ഡവേ നമഃ. ഓം ഗോവിന്ദായ നമഃ. ഓം യോഗിനാംബദേ നമഃ. ഓം വത്സവാടചലായ നമഃ. ഓം അനന്തായ നമഃ. ഓം ധേനുകാസുരമർദ്ദനായ നമഃ. ഓം തൃണീകൃതൃണാവർത്തായ നമഃ. ഓം യമളാർജുനഭഞ്ജനായ നമഃ. ഓം മുത്തളതാളവേത്രേ നമഃ. ഓം തമാലചാമളകൃതയേ നമഃ. ഓം ഗോപഗോപീശ്വരായ നമഃ. ഓം യോഗിനേ നമഃ. ഓം കോടിസൂര്യസമപ്രഭവേ നമഃ. ഓം ഇളാപതിയേ നമഃ. ഓം പരസ്മേ ജ്യോതിഷേ നമഃ. ഓം യാദവേന്ദ്രായ നമഃ. ഓം യദുദുഹ്വായ നമഃ. ഓം വനമാലിനേ നമഃ. ഓം പീതവാസസേ നമഃ. ഓം പാരിജാതപകരായ നമഃ. ഓം ഗോവർദ്ധനജലോർധാത്രേ നമഃ. ഓം ഗോപാലായ നമഃ. ഓം സർവപാലകായ നമഃ. ഓം അജായ നമഃ. ഓം നിരഞ്ജനായ നമഃ. ഓം കാമജനകായ നമഃ. ഓം കഞ്ചലോചനായ നമഃ. ഓം മധുക്നേ നമഃ. ഓം മധുരാനാഥായ നമഃ. ഓം ദ്വാരകാനായകായ നമഃ. ഓം ബലിനേ നമഃ. ഓം വൃന്ദാവനാന്ത സഞ്ജാരിണേ നമഃ. ഓം തുളസീദാമഭൂഷണായ നമഃ. ഓം ശ്യാമന്തകമണേ ഹർത്രേ നമഃ. ഓം നരനാരായണാത്മകായ നമഃ. ഓം കുബ്ജകൃഷ്ണാംബരധരായ നമഃ. ഓം മായിനേ നമഃ. ഓം പരമപുരുഷായ നമഃ. ഓം മുഷ്ടികാശൂരചാണൂരമല്ലയുദ്ധവിശാരദായ നമഃ. ഓം സംസാരവൈരിണേ നമഃ. ഓം കംസാരയേ നമഃ. ഓം മുരാരേ നമഃ. ഓം നരകാന്തകായ നമഃ. ഓം അനാദിബ്രഹ്മചാരിണേ നമഃ. ഓം കൃഷ്ണവദന കർഷകായ നമഃ. ഓം ശിശുപാലശിരശ്ചേത്രേ നമഃ. ഓം ദുര്യോധനകുലാന്തകായ നമഃ. ഓം വിദുരാക്രൂരവരദായ നമഃ. ഓം വിശ്വരൂപപ്രദർശകായ നമഃ. ഓം സത്യവാജേ നമഃ. ഓം സത്യസങ്കൽപ്പായ നമഃ. ഓം സത്യഭാമാരഥായ നമഃ. ഓം ജൈനേ നമഃ. ഓം സുഭദ്രാപൂർവജായ നമഃ. ഓം ജിഷ്ണവേ നമഃ. ഓം ഭീഷ്മമുക്തിപ്രദായകായ നമഃ. ഓം ജഗദ്ഗുരുവേ നമഃ. ഓം ജഗന്നാഥായ നമഃ. ഓം വേണുനാഥ വിശാരദായ നമഃ. ഓം വൃഷഭാസുരവിധ്വംസിനേ നമഃ. ഓം ബാണാസുരകരാന്തകായ നമഃ. ഓം യുധിഷ്ഠിരപ്രതിഷ്ഠാത്രേ നമഃ. ഓം ബർഹിബർഹാവദംസകായ നമഃ. ഓം പാർത്ഥസാരഥിയേ നമഃ. ഓം അവ്യക്തായ നമഃ. ഓം ഗീതാമൃതമഹോദരേ നമഃ. ഓം കാളീയഫണിമാണിക്യരഞ്ജലി ശ്രീവദാംബുജായ നമഃ. ഓം ദാമോദരായ നമഃ. ഓം യജ്ഞഭോക്ത്രേ നമഃ. ഓം ദാനവേന്ദ്രവിനാശകായ നമഃ. ഓം നാരായണായ നമഃ. ഓം പരബ്രഹ്മണേ നമഃ. ഓം പല്ലകാസനവാഹനായ നമഃ. ഓം ജലക്രീഡാസമസ്ത ഗോപീവസ്ത്രാപകാരകായ നമഃ. ഓം പുണ്യശ്ലോകായ നമഃ. ഓം തീർത്ഥപാദായ നമഃ. ഓം വേദവേദ്യായ നമഃ. ഓം ദയാനിധയേ നമഃ. ഓം സർവതീർത്ഥാത്മകായ നമഃ. ഓം സർവഗ്രഹരൂപിണേ നമഃ. ഓം പരാത്പരായ നമഃ. നാനാവിധ പരിമള പത്രാണി പുഷ്പാണി സമർപ്പയാമി. യോവാം പുഷ്പം വേദ പുഷ്പവാൻ പ്രജാവാൻ പ്രജമാൻ ഭവതി
चंद्रमा वा अवां पुष्पं पुष्पा वा प्रजावान् प्रजमान् भवति एवं वेदां यो वा आयतनं वेदां आयतनवान् भवति सगनो भवतु सगनो भुनक्तु सह वीर्यं कर्मावहै गजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ओम शांति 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 लोका समस्ता सुखिनो भवन्तु समस्त सन्मंगलानि भवन्तु ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात् ओम तत्सत् हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे नरमेर निश्रवाण की जय आदि की जय आदि की जय हरे कृष्ण Hare Krishna. Thank you very much, Ranjana Giridhar Prabhuji. Thank you very much, Dinanath Giridhar Prabhuji and Yashoda Mataji for taking care of Radhe Bharani deities nicely, very nicely. Hare Krishna. Thank you very much, Prabhuji. Thank you very much. Hare Krishna. Also, thank all the participants today, the evening Aarti and Archana. And now for the well-being of our beloved spiritual master Swarana Jayapataka Swami Acharyapad and for the well-being of all the assembled devotees here and their families and children and for the well-being of all the ISKCON devotees, now we will do Narasimha Kavacha, especially for our Guru Maharaj. First, it will be recited by His Our Grace Geeta Mataji. Hare Krishna. Hare Krishna Prabhuji. Hare Krishna. Sri Sri Narasimha Kavacham. Narasimha Kavacham Bhakshe Prahladenoti Tampura Sarvarakshakaram Punyam Sharvobhadravanashanam Sarva Sampatkaram Chaiva Swarga Moksha Pradakam Yaktva Narasimham Devesham Hema Simhasanastitam Vibhratasyam Trinayanam Sharaditto Samaprabham Lakshmyalingitava Mangam Vibhudi Pirupashitam Chadurbhujam Komadangam Varnakundala Shobhitam Saroja Shobhitorakam Ratnakeyura Mudritam Tapta Kanchana Sangasham Pita Nirmala Vasasam Indradi Maulista Puranmaniya Deeptibihi Virajita Patatvan Garutmadascha Vinayastuyamana Mudanvitam Swahrat Sambhasam Kripadu Kavacham Padet Narasimho me Shirah Padu Loka Rakshatma Sambhavaha Sarvagopi Stambhavasaha Phalam me Rakshatudvanim Narasimho me Trishau Padu Soma Suryagni Lochanaha Shrutim me Padu Narhari Muni Varya Stuti Priyaha Nasam me Simhana Sastu Mukam Lakshmi Mukapriyaha Sarva Vindyatipah Padu Narasimho Rasanam Mama Bhaktram Padvindu Vadanaha Sada Prahlada Vandita Narasimha Padume Kantam Skandau Poparananda Grat Divyastra Shobhita Bhuja Narasimha Padume Bhujau Karo me Deva Varado Narasimha Padu Sarvataha Hridayam Yogi Satyascha Nivasam Padume Harihi Madhyam Padu Hiranyaksha Vaksha Gukshi Vitaranaha Nabhim me Padu Narahari Svanabhi Brahma Samstutaha Brahmanda Kotayah Katyam Yasya Saupadu me Katim Guhyam me Padu Guhyanam Mantranam Guhya Rupagrat Uru Manobhava Panu Padu Janu Ninara Rupa Jange Padu Tara Bara Harta Yason Rukesari Ida Surarajya Pradah Pado Pado me Naraharishwaraha Sahasra Shirsha Purushaha Padu me Sharva Sastanum Mahograha Purvatah Padu Mahaviragna Jognitaha Mahavishnur Dakshinetu Mahajwalastu Nairnatau Paschime Padu Sarvesho Tisi Meta Sarvato Mukaha Narasimha Paduvaya
सौम्यां भूषण विग्रह ईशान्यां पादुभद्रो मे सर्वमङ्गलदायकः संसारपयतः पादु मृत्योर्मृत्योर्नृकेशरी इदं नरसिंह कवचं प्रह्लाद मुखमण्डितं भक्तिमान् यः पठे नित्यं सर्वपापै प्रमुच्यते पुत्रवान् धनवान् लोके दीर्घायुर्भजायते यं यं कामयते कामं तं तं प्राप्नोति संशयं सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूम्यन्तरिक्ष दिव्यानां ग्रहाणां विनिवारणं वृश्चिघोरः सम्भूत विशापहरणं परं ब्रह्म राक्षस यक्षाणां दूरोत्सारणकारणं पूर्जे वा तालभद्रे वा कवचं लिखितं शुभं करमूले धृतं येन सिद्धेयुः कर्म सिद्धयः देवासुरमनुष्येषु स्वं स्वं एव जयं लभेत् एकसन्त्यं त्रिसन्त्यं वा यः पठे नियतो नरः सर्वमङ्गलमाङ्गल्यं भुक्तिं मुक्तिं च विन्दति 32 पठेत् शुद्धात्मनां नृणां कवचस्यास्य मन्त्रस्य मन्त्रसिद्धि प्रजायते अनेन मन्त्रराजेन कृत्वा भस्माभिमन्त्रणं तिलकं विन्यसेत्यस्तु तस्य ग्रहभयं हरेत् त्रिवारं जपमानस्तु तत्तं भार्याभिमन्त्रे च प्राशयेत्यो नरो मन्त्रं नरसिंह ध्यानमां चरेत् तस्य रोगा प्रणश्यन्ति ये च स्युबुक्षि सम्भवः किमत्र बहुनोक्तेन नरसिंह सदृशो भवेत् मनसा चिन्तितं यस्तु च तच्चाप्नोत्सय संशयं गर्जन्तं गार्जयन्तं निजभुजपटलं स्फोटयन्तं हडन्तं रूप्यन्तं तापयन्तं दिविभुविदिजं क्षेपयन्तं क्षिपन्तं क्रन्दन्तं रोषयन्तं तिचिचिचि सततं संहरन्तं परन्तं वीक्षन्तं कूर्णयन्तं करनिकरसतैर्दिव्यसिंहं नमामि। इति श्री ब्रह्मांड पुराणे प्रह्लादोक्तं श्री नरसिंह कवचं संपूर्णं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिकृत्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयकरं सर्वलोकैकनाथं। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युं नमाम्यहं। जय नरसिंह श्री नरसिंह जय जय नरसिंह जय प्रहलादेश जय पद्ममुख जय पद्मभृंगम। बोलो श्री विघ्न विनाशक नरसिंह देव भगवान की जय। भक्त प्रहलाद महाराज की जय। श्रील प्रभुपाद जय। गुरुदेव महाराज जय। हरे कृष्णा। थैंक यू वेरी मच मदर जी, थैंक यू वेरी मच। नेक्स्ट सुप्रभा नारायणी मदर जी। हरे कृष्णा प्रभु जी। हरे कृष्णा। हरे कृष्णा। श्री श्रीमदे रामानुजाय नमः। श्री नरसिंह कवचम। नरसिंह कवचम वक्षे प्रह्लादेनोदितं पुरा सर्वरक्षाकरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसंवत्करं चैव स्वर्गमोक्षप्रदायकं त्याक्त्वा नरसिंहं देवेशं हेमसिंहासनस्थितं विवृतास्यं त्रिनयनं शरदिन्दुशमप्रभं रश्म्यालिङ्गितवामाङ्गं विभूतिप्रभाषितं शतुर्भुजं कोमलाङ्गं स्वर्णकुण्डलशोभितं सरोजोभिदोरस्कं रत्नकेयूरमुद्रितं तप्तकाञ्चनसङ्गासं पीतनिर्मलवाससं इन्द्रादिसुरमौलिस्तस्फुरन्माणिक्यदीप्तिभिः विराजितपदन्वन्त्वं शङ्खचक्रादिहीतिभिः मदा च विनयास्तु यमानं मुदान्विदं शरदकमलसंवासं कृत्वा कवचं पठेत् नरसिंहो मे शिरपाद लोकरक्षासम्भवः सर्वकोऽस्मि स्तम्भवासः पालं मे रक्षतु ध्वनिं नरसिंहो मे दृसौपाद सोमसूर्याग्निलोचनः सुमृतिं मे पाद नरहरि मुनिवार्यस्तुतिप्रियः नासा मे सिंहनासस्तु मुखं लक्ष्मीमुखप्रियः सर्वविद्याधिपपादो नरसिंहो रसना मम वक्रं पाद्बिन्दुवदनं सदा प्रह्लादवन्दितः नरसिंहपादमेकन्दं स्कन्दो बुभरदनादृत् दिव्यास्त्रशोभितभुजः नरसिंहपादमे भुजौ करो मे देव वरदो नरसिंहपाद सर्वदः
हृदयं योगिशात् यश निवासं पादु मे हरिः मत्यं पादहन्याक्ष वक्षकुशी विदारणः नाभिं मे पादनुरहरि स्वनाभि ब्रह्म संसुदः ब्रह्माण्डकोडय कट्यां यस्याशो पादु मे कटिं गुह्यं मे पादु गुह्यानां मन्त्राणां गुह्यरूपधृत् जानुनी नर रूपधृत जंगे पाद दरा बरा हर्ता योशो नृकेशरी शुर राज्य प्रद पादु मे नर हरीश्वर सगस्त्र शीर्षा पुरुष पादु मे सर्वसस्तुनम मनोग्र पूर्वद पादु महावीराग्रजोस्निकिद महाविष्णुर्दर्शनेस्तु महाज्वालस्तु नैऋतौ पश्चिमे पाद सर्वेशो दिशि मे सर्वतोमुखः नरसिंहपादवायव्यां संयां भूषण विग्रह ईशान्यां पादपत्रो मे सर्वमङ्गलदायकः संसार भयद पादो मृत्यो निरकेशरी इदं नृसिंह कवशं प्रह्लाद मुखमण्डितं भक्तिमान्य पडे नित्यं सर्वपापै प्रमुच्यते पुत्रवान्दनवान् लोके दीर्घायुर्भजायते यं कामयते कामं तं प्राप्नोय संशयं सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूम्यन्तरिक्ष दिव्यानां ग्रहाणां विनिवारणं वृषिकोरः सम्भूत विशापहरणं परं ब्रह्म राक्षस यक्षाणां दूरसारणकारणं भुजे वा तालपात्रे वा कवशं लिखितं शुभं करमूले धृतं येन सिद्ध्येयु कर्म सिद्धयः देवासुरमनुष्येषु स्वमेव जयं लभेत् एकसन्ध्यं त्रिसन्ध्यं वा ये पडे नियतो नरः सर्वमङ्गलमाङ्गल्यं भुक्तिमुन्दिञ्च विन्दति द्वात्रिंशति सहस्राणि पडे सुत्तात्मनां नृणां कवचस्यास्य मन्त्रसिद्धि प्रजायते अनेन मन्त्रराजेन कृत्वा भस्माभिर्मन्त्रणां तिलकं विन्यते दश ग्रहभयं हरेत् त्रिवारं जपमानस्तु तथ्यं वार्यपि मन्त्रयस यो नरो मन्त्रं नरसिंहध्यानमाचरेत् तस्य रोगा प्रणश्यन्ति ये चक्षुकुषि सम्भवः किमत्र बहुनोक्तेन नरसिंहो शत्रुसो भवेत् मनसा सिन्दिदं यत् सदत्साप्नोत्य संशयम् गज्जन्तं गर्जयन्तं निजभुजपटलं स्फोटयन्तं हठन्तं रूप्यन्तं तापयन्तं दिवि भुवि दिदिजं शेभयन्तं शिबन्तं क्रन्दन्तं रोषयन्तं दिशि दिशि सततं संहरन्तं बरन्दं वीक्षन्तं पूर्णयन्तं करनिगरसदैः दिव्यशिम्मं नमामि ॐ इति श्री ब्रह्मांड पुराणे प्रह्लादोक्तं श्री नरसिंह कवचं संपूर्णम् हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 Krishna. Thank you very much, Mataji. Thank you very much. Hare Krishna. Next, inviting Randa Vrajagopi. Palli Mataji. हरे कृष्ण प्रभु जी। Hare Krishna, Mataji. श्री श्रीमते रामानुजाय नमः। श्री नरसिंह कवसं रक्षे प्रह्लादेनोदितं पुरा सर्वरक्षाहरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसम्पत्करं चैव स्वर्गमोक्षप्रदायकं त्यक्त्वा नरसिंहं देवेशं हेमसिंहासनस्थितं विवृदास्यन्त्रिनयनं शरदिन्तु समप्रभं लक्ष्म्या लिङ्कितवामागं विभूतिपरिभासितं चतुर्भुजं कोमलांगं स्वर्णकुण्डलशोभितं शरौजशोभितोरस्कं रत्नकेयूरमुद्रितं तप्तकाञ्चनसंहासं वेदनिर्मलवाससं इन्द्रादिसूरमौलिस्तस्फुरन्माणिक्यदीप्तिभिः विराजितवदत्वन्तं शङ्खचक्रादिहेदिभिः करुत्मदासविनयां स्तूयमानामुदण्डितं स्वकृत्कमलसंहासं कृत्वा तु कवचम्बरे नरसिंहो मे शिरः पातु लोहरक्षात् सम्भवः सर्वभूतेत्थं दालं मे रक्षतुत्पणि नरसिंहो मे प्रसौबाधु सोमसूर्याग्निलोचनः मृत्यु मे बाधु नरहरि मुनिवर्यस्तुतिप्रियः नासामि सिंहनास्तस्तु मुखं लक्ष्मीमुखप्रियः सर्वविद्यादिवः पातु नरसिंहो रसनाम मम वक्त्रं पातु बिन्दुवदना सदा प्रह्लादवन्दितः नरसिंह पातु मे कण्डं स्पन्दौ भूभरणान्तकृत् दिव्याश्रौ शोभितौ भुजः नरसिंह पातु मे भुजौ करौ मे देव वरदो नरसिंह पातु सर्वदः हृदयं यो हि साध्यच्च निवासं पातु मे हरिः मत्यं पातु हिरण्याक्ष वक्षकुशी विदारणः
नाभि मे बाध नरहरि स्वनाभि ब्रह्म संस्तुतगर ब्रह्मांड कोडय कट्यां यस्यापादु मे कडिं गुह्यं मे बाध गुह्याणां मंत्राणां गुह्य रूपतृक् पूर्व मनोभवः बाधु जाननी नर रूपतृक् जंगे बाध तरा बारा हर्तायो ससव नर हेसरी सूर राजत्र हौ बाधु बाधो मे नर हेसरकर सहस्र शीर्षा पुरुषग बाधो मे सर्व सस्तनं महो ग्रह पूर्वदख बाधु महावीराग्र जोग्निदकर महाविष्णु दक्षिणेदु महाज्वालस्तु नैऋतो पश्चिमे बाधु सर्वेषु दिशि मे सर्वतोमुखः नरसिंह पाद वायव्य सौम्याभूषण विग्रह ईशान्य बाध भद्रो मे सर्वमंगलदायक संसार वैदः बाधु मृत्यो मृत्यु नरहेसरि इदं नरसिंह कवचं प्रह्लाद मुखमण्डितं भक्तिमान्यं बडे नित्यं सर्वभावै प्रमुच्यते पुत्रवान्तणवान् लोके दीर्घायुरुपजायते यं यं कामयते कामं तं तं प्राप्नोति संशयं सर्वत्र जयमाप्नोति सर्वत्र विजयी भवेत् भूम्यन्त्रक्षि दिव्याणां ग्रहाणां विनिवारणं वृश्चिकोरः सम्भूत विषापहरणं परं ब्रह्म राक्षस यक्षाणां चोरोच्चारण कारणं भूजे वातालवात्तेव कवचं लिखितं शुभं परं मूले कृतं येन सिद्धेयु कर्म सिद्धैव देवासुरमनुष्येषु स्वं समेयं जयं लभेत् एकचन्त्यं त्रिचन्त्यं वा यप्पडेति यदो नरक सर्वमङ्गलमाङ्गल्यं मुक्तिं च विन्दति त्वात्रिंशति सहस्राणि परेषुत्तात्मना नरुण कवचस्यास्य मन्त्र च मंत्रसिद्धि प्रजायते अनेन मन्त्रराजेन कृत्वा भस्माभिमन्त्रणं तिलकं विन्यसेद्यस्तु तस्य ग्रहभयं हरेत् त्रिवारां जपमानस्तु तत्तं वार्यभिमन्त्रय च राशयेद्यो नरो मन्त्रं नरसिंहत्यानमाचरन् तस्य रोहा प्रणश्यन्ति यस्य कुशिसम्भवः किमत्र बहुनोक्तेन नरसिंहशत्रुसो भवेत् मनसा चिन्तितं यस्तु ततच्चाप्नोत्य संशयं कर्जयन्तं निजभुजपटलं स्फोटयन्तं हडन्तं रूपयन्तं तापयन्तं त्रिविभुविदितं क्षेपयन्तं शिबन्तं क्रन्तन्तं रोषयन्तं दिशि दिशि सततं संहरन्तं भरन्तं विशन्तं पूर्णयन्तं करणिहर सदै दिव्यसिंहं नमामि। इति श्रीब्रह्माण्डपुराणे प्रह्लादोक्तं श्रीनरसिंहकवचं सम्पूर्णम्। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण प्रभुजी। थैंक यू प्रभुजी। Hare Krishna. Thank you very much, Mataji. Thank you very much. Very nicely recited. Hare Krishna. Sandagaram Bhujagajayanam Padmanabham Suresham Vishwadaram Garnasasudam Meghavarnam Subhangam Lakshmigandam Kamalanayanam Yogi Biryanam Vande Vishnum Bhavaigaram Sarvalokaikanadam Meghashyamam Pidakaucheyavasam Srivatsangam Kaustubodpasidangam पुण्योपेदं पुण्डरीकायदाक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथम्। हरि ओं तत्सत्। सर्वं कृष्णार्पणं। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। यत्तक्षरपदपृष्ठं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तुते। विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व पुरुषोत्तम। अन्यथा आचरणं नास्ति त्वमेवाचरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष जनार्दन। Hare Krishna. Thank you very much. Thank you very much for all the participants today, and thank you very much for all the reciters Narasimha Kavacham today. Now for the well-being of our beloved Guru Maharaj Swarna Japatak Swami Acharya, and for the well-being of all the assembled devotees here and their families and the devotees who are affected by COVID, and for the birthday of Aragar Swami Prabhu. Now we will do Narasimha Vandana. Narasimha Vandana will be Shilpa Rani. Hare Krishna. Hare Krishna. Hare Krishna. Can you do Narasimha Vandana? Yes, Prabhuji. Hare Krishna. So for the well-being of our beloved spiritual masters, Jayapataka Swami Acharya, and for all the assembled devotees, we will do Narasimha Vandana now. Hare Krishna. Please.
नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिने हिरण्यशिपूर्वक्षः शीलटङ्कानकालाये इतो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यामि ततो नरसिंहा बहे नरसिंहा हृदये नरसिंहा नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरे नखां अद्भुतसिंहा दलिता हिरण्यकशिपूर्दानवेङ्गा केशवदीता केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय जय भक्त प्रहलाद जय भक्त प्रहलाद जय प्रभुपदा जय प्रभुपदा जय प्रभुपदा शिल प्रभुपदा जय गुरुदेवा जय गुरुदेवा जय गुरुदेवा जय गुरुदेवा उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोर्मुखं नरसिंहं भीषणं भक्तं शिववृत्रमाम्यहं जय नरसिंह श्री नरसिंह जय श्री नरसिंह जय प्रहलादेश जय पद्ममुगा जय पद्मभृंगम श्री नरसिंह भगवान की जय श्री लक्ष्मी नरसिंहदेव प्रहलाद नरसिंहदेव भगवान की जय श्री चैतन्य महाप्रभु की जय श्रील प्रपाद की जय गुरुदेव महाराज की जय ताई गौर प्रमानंदे हरि हरि बोल हरि Hare Krishna. Once again we thank you all the participants. Tomorrow morning please join for the japa session at 6 o'clock. 2 rounds of japa followed by archana, and again tomorrow morning for the prayers please join, and tomorrow evening also Sandhya Arati followed by archana and Narasimha Kavacham. Please join for the prayer section. It is very good because now the temple is not there. We can feel it is really like we are going to temple and seeing the Sandhya Arati. So please, I requesting all the devotees to please join the prayer session and the Sandhya Arati session. Hare Krishna. Thank you very much. We thank the media team for their continuous support. Hare Krishna. Pancha kalpatarubhasya kripa sindhubhyev cha पतितानां पावनेभ्यो विष्णवेभ्यो नमो नमः। आनंदकोटि विष्णुवृंद की जय, आनंदकोटि आचार्य वृंद की जय, नामाचार्य श्रील हरिदास ठाकुर की जय, श्रील प्रभुपाद की जय, गुरुदेव महाराज की जय। हरे कृष्णा।